हेलो गाइस, तो स्वागत है मेरे न्यू यूट्यूब चैनल में। देखिए, हम फिर से ठोकी राजा के साथ आ चुके हैं एक नया सॉन्ग लेकर। आप लोग चैनल पर बने रहें और वीडियो को देखें और लाइक करें और सपोर्ट करें। चलिए ठोकी जी, कौन सा सॉन्ग है सुनाइए। हम सुनते हैं सरस्वती मैया हाया वटारी हंस पर होके सवारी कि सरस्वती मैया हाया वटारी हंस पर होके सवारी कि चल पूजा कइल जाई भौजी गाँवे में मैया जी अइली कि चल पूजा कइल जाई भौजी गाँवे में मैया जी अइली गाँवे में मैया जी अइली कि सब कुछ किन के मंगवले बानी संग संग तोह के बोलवले बानी अरे जल्लू हाँ सब कुछ किन के मंगवले बानी संग संग तोह के बोलवले बानी माई हऊ बेटावा के रखी खुशहाली माई हऊ बेटावा के रखी खुशहाली कि चल पूजा कइल जाई भौजी गाँव में मैया जी अइली कि चल पूजा कइल जाई भौजी गाँव में मैया जी अइली ढोनी दीवाना हमारा रति देखाई अक्तर दैरक हमार दर्शन कराई और सुनलू हाँ ढोनी दीवाना हमारा रति देखाई अक्तर दैरक हमार दर्शन कराई न्यू ठोकी राजा से हमार भौजी लट्टू भजन गवाई न्यू ठोकी राजा से हमार भौजी लट्टू भजन गवाई कि चल पूजा कइल जाई भौजी गाँव में मैया जी अइली कि चल पूजा कइल जाई भौजी गाँव में मैया जी अइली अरे चलो हो मैया जी अइली पूजा करे चलो।